खुश रहो, भगवान सदा कल्याण करे। ये साले बर बिहाव म भारी टाइम लगथे गा। बाबू, हमन जल्दी शादी कर रहेन का? तो कनौनी रुक जातेन, कोनो डहर घूमे नहीं हन साथ में। जल्दी होगे, बढ़िया हे। आज नहीं तो कल हमन ला करना ही रहिस हे। अउ घूमे के का हे, ओला तो हमन अभी भी घूम सकथन। अब कहाँ, अब तो मजा नहीं आवय, बिहाव होगे। का? अरे मतलब बिहाव के पहली घूमे के मजा अलग होथे ना। हाँ। दीदी, तोर फोन ला थोड़ा देबे का? मोर घर में फोन लगाना रहिस हे, मोर फोन चोरी हो गे हे। अरे रुक, कोन अस तें जी? अरे कोनो भी अपन फोन उन मत दे भाई, अइसनहा मन ला जानथंव मैं ह। फोन मांगे के बहाना में नंबर ला जान डरथे अउ दुनिया भर के फ्रॉड मैसेज भेजत रहिथे, मत दे मन ला। अरे बाबू, बेचारा के फोन चोरी हो गे हे, का पता बेचारा के घर में कुछ इमरजेंसी काम होही त। ले भैया। अरे रुक, ते अपन फोन ला धर तो। ए ले, मोर फोन ला धर अउ नंबर मांग अउ लगा, अभी दूध के दूध अउ पानी के पानी हो जाही। नंबर बता तो भैया। 8171243146। कोन हे एहा? देख, मैं कहेंव ना, कुछ ना कुछ गड़बड़ हे कहिके। अरे तोला पूछत हों, कोन हे एहा? मोना डार्लिंग। दिखा दीदी नंबर ला थोकन। ये तो मोर डौकी के नंबर हे। भग रो, भाग, चल तोर घर में बता।